लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग ईश्वरी। अउ अब बेरा हे अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। माधवराव सप्रे स्मृति समाचार पत्र संग्रहालय अउ शोध संस्थान कति ले आयोजित कर्मवीर पत्रिका के शताब्दी वर्ष के मौका म सीएम बघेल 1.25 साल पत्रिका के करिस विमोचन। वरिष्ठ पत्रकार रमेश नैयर ला प्रदान करे गइस कर्मवीर सम्मान। विधानसभा बजट सत्र के दूसर दिन विपक्षी विधायक मन देखाइस एकता। धान खरीदी म गड़बड़ी अउ अनियमितता के आरोप लगात हुए करिया कपड़ा पहिर के पहुंचिन विधानसभा। पुलिस म नौकरी के चाह रखइया बेरोजगार मन बर हाईकोर्ट ले मिलिस खुशखबरी। 2018 म निकले भर्ती ला निरस्त नइ करे जाए के फैसला सुनाए हुए शारीरिक दक्षता बर परीक्षा के दिहिस निर्देश। पेंड्रा क्षेत्र म झाड़ फूंक करके बिछड़े पति ले मिलाए के झांसा देके तांत्रिक करिस महिला ले दुष्कर्म। आरोपी तांत्रिक नौ महिला ले रहिस फरार। मुखबिर ले सूचना मिले के बाद चिरमिरी ले गइस गिरफ्तार। कांकेर जिला के चरामा म अवैध शराब ल पकड़े म पुलिस ल मिले हे सफलता। कोटतला गांव के खेत म लुका के रखे गए 5 लाख के अवैध अंग्रेजी शराब ल करे गइस जब्त। धान के दाना दाना खरीदे के बात कहइया सरकार अब किसान मन के नइ बिसावत हे धान। धान नइ बिसाए ल लेके विरोध जतात हुए कवर्धा के 400 किसान सीएम ले इच्छा मृत्यु के करिस मांग। शिक्षा विभाग कति ले स्कूल म लगाए बर भेजे गए महापुरुष के फोटो मिलिस कचरा म। पत्थलगांव के बगीचा क्षेत्र म लापरवाह स्कूल के प्रधान पाठक ल करे गइस निलंबित। फरवरी के महीना म छत्तीसगढ़ के मौसम म देखे ल मिलत हे बड़का बदलाव। प्रदेश भर म पाछू दिन ले होवत हे बरसा, अवइया 24 घंटा म घलो बरसा के हे संभावना।